नमस्कार श्रोतो, अस बकवासवाणी दे पलौड़ा केंद्र थमां 104.63 मेगाहर्ट्ज थमां बोला दे आं। सवेरे 10 बजियै 17.5 मिंट होए न ते हून डोगरी खबरां विस्तार कन्नै। अज्ज जम्मू केसरी नांऽ दी इक लोकल अखबारा च इक इश्तेहार छपेआ, जेह्दे च बी ब्रांड ने इक शानदार स्कीम दित्ती, जेह्दे च लिखे दा हा, भांडे मांजने आह्ले साबना कन्नै ते कपड़े धोने आह्ले निरमे कन्नै इक सोह्नी जनानी फ्री दित्ती जाग। जिसी पढ़दे गै सारी जनानियां बगैर मूंह धोते दे बी मार्ट पुज्जियां ते स्कीम लिमिटेड होने कारण उत्थै धक्का मुक्की बी चली। जि'नें जनानियें गी उस स्कीम दा फायदा मिलेआ, ओह् इक दिन बड़ी खुश होइयां, मगर ओह्दे बाद ओह् बड़ियां पछताऽ करदियां न, क्योंकि उस जनानी दे आने कारण केईं बंदे घरा कम्मा पर गै निं जा करदे हैन ते जेह्ड़े कम्मा जा करदे न, ओह् टैम कोला पैह्लें गै घर आवा करदे न ते बापसी घर शामीं दो प्लेटां मोमो ते दो प्लेटां चांपां पैक कराइयै आह्ना दे न, जि'नें कदें घर किश आंदा गै नेईं। ते किश बंदे उ'नें जनानियें गी घरा लेइयै नस्सी गे ते जेह्ड़ियां घर न, ओह् जायदाद चा अद्धा हिस्सा मंगा करदियां न। जेह्दे कोला दुखी होइयै सारी जनानियें कंपनी गी स्कीम बापस लैने दी मंग कीती, जिसी बापस लैने कोला मना करने पर महिला एकजुट लालच समिति ने कंपनी दे खिलाफ हाई कोर्ट च केस दर्ज कीता, जिसदा फैसला हाई कोर्ट ने 5 मिंट च कंपनी दे हक च दिंदे होई आखेआ, कम से कम स्कीम लैने कोला पैह्ले ओह्दी टर्म्स एंड कंडीशंस अप्लाई पढ़ी लै करो, जिसी पढ़ने आस्तै माइक्रोस्कोप दा यूज होंदा ऐ, क्योंकि ओह् बड़ियां गै निक्कियां निक्कियां लिखी दियां होंदियां न। ते हाई कोर्ट ने एह् बी गलाया जे स्कीम लैने कोला पैह्ले टर्म्स एंड कंडीशन जरूर पढ़ो, क्योंकि जरूरी निं ऐ जेह्ड़ी चीज स्कीमै च मिलै ओह् फायदा गै दिंदियां न, किश चीजां नुकसान बी देई सकदियां न। ते उ'नें एह् बी गलाया जे लालच बुरी बला ऐ। ते श्रोतो, एह् डोगरी दा बुलेटिन इत्थै गै समाप्त होआ। मिगी कुलदीप देओ इजाजत। नमस्कार। ते कनेही लग्गियां तुसें साढ़ियां एह् डोगरी खबरां, कमेंट करियै जरूर सनाएओ। ते साढ़ियां ऐसी गै मसालेदार ते मजेदार डोगरी खबरें लेई साढ़ा यूट्यूब चैनल डुग्गर दा बेटा कुलदीप हंस दिखदे र'वो। ते जेह्ड़े साढ़े चैनल च नमें न, ओह् सब्सक्राइब बटन जरूर दबाएओ ते बेल आइकन जरूर प्रैस करेओ, ताकि तुसें नोटिफिकेशन आई सकै। ऐसी खबरें गी अग्गें पजाने आस्तै शेयर जरूर करेओ। जे थुआढ़े मन च बी कोई सुझाव ऐ, ते तुस सानूं सनाई सकदे ओ कमेंट बाक्स च, ताकि अस कैह्दे उप्पर वीडियो बनाचै। ते फिलहाल सानूं देओ इजाजत। जै डुग्गर, जै मां डोगरी। ए मम्मी! मम्मिये!